करू नमन महाराष्ट्र भूमीना, साधु संत ऋषी मुनीना। बुद्धि दीजो भजन गायेन ओ, गायेन हमारो राम। बुद्धि दीजो भजन गायेन ओ। हाक मारू संत सेवादासेना, याडी जगदंबा सामका याडीना। हो, वा। रूडी रूडी आजो भजन। रूडी रूडी आजो भजन। करू विनंती संत सेवादासेना, जगदंबा याडी सामका माताना। ए वा भाई वा, वा, वा। रूडी रूडी आजो भजन। रूडी रूडी आजो भजन। अब मळो मानवी जीवन, पूर्वीरो पुण्य वेतो तो पदरेना। ए वा वा। करताणी मळो रे भजन, भजन। करताणी मळो रे भजन। करताणी मळो रे भजन। करताणी मळो रे भजन। भजन कीर्तन कशाला? मनुष्याच्या अंगातील दुर्गुणास टोचून दूर काढण्याला. वा, वा, वा. संत महात्मे म्हणतात, ज्याने साधविल्या दोन्ही, तयासारखा नाही कोणी नाही. मित्र हो, जेन जिंदगी कचा, जिंदगी ही एक हमसफर छ. हा नी. जिंदगी हमसफर है सुहाना, कल क्या होगा कौन जाना कौन. ये जिंदगी माईती आपणे तरन जाय सारू, ये जिंदगीरो एक मुख्य कारण काई छ माझ्या मित्रांनो, आपणो घर, आपणो संसार, आपणो बाल बच्चा. अरे वा. येनुन शिकाताणी सुशिक्षित बनानो, सुशिक्षित बनानो. ओरे सारू काई छ, याडी बापेरो लक्ष बाल बच्चा प, आपणे संसारे प चावच, संसारे प. शिको रे तरुणो शिक्षण, लागो रे तमारे कामेन. शिको रे तरुणो शिक्षण. लागो रे तमारे कामेन. शिको रे शिक्षण. लागो रे तमारे कामेन. याडी बापेन दूचु संदेश. ए वा भाई वा वा. छोरी छोरा प ध्यान रे देस. अरे दे, दे, दे. शिकाताणी लगा सर्विस. घरेरो उद्धार करलेस. वा भाई वा. करला रे वनुन विद्वान. लागो रे तमारे कामेन. शिको रे तरुणो शिक्षण. लागो रे तमारे कामेन. आहो, शिक्षण एक आस्वाद छ माझ्या मित्रांनो. समाज बोत से लार पड़ो तो. हावनी. बाबासाहेब आंबेडकर एक वो समाजे माई जन्मेन आयो. आणि शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आपल्या मुलाला शिकवा. शिकवा. जो शिकील तो वाघासारखा गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही करतानी. आवडा मागास यो समाज. हा. जेन बौद्ध समाज कच. हाव. नुसती शिक्षणेती. शिको रे. लेणो शिक्षण। रे तमारे गामेन। शिको रे तरुणो शिक्षण। लागो रे तमारे गामेन। याडी बापेन दूचु संदेश। ए वा भाई वा भाई वा। छोरी छोरा पर ध्यान रे देस। अरे काळे। शिका ताणी लगा सर्विस। घरेरो उद्धार कर लेस। ए बोल। करला रे म्हणून विद्वान। लागो रे तमारे गामेन। आहो! मित्र हो, घरेरो सुरळीत संसार चलाणो, आपणे बालबच्चा पर संस्कार आचे पाडणो आणि म्हणून वळण लगाणो, ई काम केरो छ? याडी बापेरो, याडी। बापेरो। घर सूत्र तमारे हातेमा, आचे भरजो हनू रे मातेमा, वेळ चल जाय वाते वातेमा, पच घर आय सारी गोतेमा। शन आयनी होटो फर फरना। लागो रे तमारे गामेन। शिको रे तरुणो शिक्षण। लागो रे तमारे गामेन। घर सूत्र तमारे हातेमा। आचे भरो हनू रे मातेमा। वेळ जाय वाते वातेमा। बोल, बोल। घर आय सारी गोतेमा। शन आयनी होटो फर फरना। लागो रे तमारे गामेन। आहो, घर सूत्र तमारे हातेम छ आज। हावनी। तमारे बालबच्चा पर संस्कार पाडन, शाळा शिकान विद्वान बनानो। ई तमारे हातेरो कर्तव्य छ। माता पिताने एक संदेश छ। संदेश छ। आपणे बालबच्चा पर संस्कार आचे पाडो, आचे भरजो हनू रे मातेमा। मातेमा। मित्र हो, हा। वेळ चल जाय वाते वातेमा, वाते। आचे भरजो हनू रे मातेमा। हा। घर सूत्र तमारे हातेमा। बोल, बोल। वेळ चल जाय वाते वातेमा। हा। घर आव जाय सारी गोतेमा। हा। शन आयनी होटो फर फरना। लागो रे तमारे गामेन। शिको रे तरुणो शिक्षण। लागो रे तमारे गामेन। आहो, कई याडी बापेन। आपणे गोरमाटी समाजेमा याडी बापेन दारूरो शौक रच। दारूरो शौक रच, छपचार नानक्या नानक्या रच, शाळा शिकच। ओ छपचारेन याडी बाप बाज घालन बेस जावच। ए बेटा, दारूवाळे घर जो, शिशी भरन दारू ला, दारू। याडी बापेन दारूरो शौक। याडी बापेन दारूरो शौक। केरे छोरान जातानी देख। देख, देख। लातू लातू जरा जरा चाक। थोडी थोडी पितानी न देख। जडगो रे दारूरो व्यसन। लागो रे तमारे गामेन। आहो, बापू महाराज, छोरान दारुड्या कुण किदो? बाप किदो, बाप। बाप किदो। हाव। दारू लेन मेलो छोरा, मारी याडी बाप दारू दररोज पीच, का अतरा प्यारो छ। हावनी। लातू लातू जरा जरा चाकन देख। चाकन देख। चाकन देखतू देखतू पितानी देख। पितानी देख। पितानी देख, छोरान दारूर व्यसन जडगो, दारूर व्यसन। काई याडी बापेन बीडीर शौक रच, बीडीरो। हाव, हाव। बाप बेस जावच। हाव। छोरान कच, हाव। ए छोरा, ई बीडी बाळन ला, बाळन। कई बापेन बीडीर शौक। केरो छोरान बाळन लाग। बोल, बोल। लातू लातू पितानी न देख। वा। पच बीडीर घुटका धूक। बोल। जडगो रे। व्यसन छोरान जडगे। दारूर व्यसन जडगो, बीडीरो व्यसन जडगो, बीडीरो व्यसन। कई बापेन जुवार शोका, कच छोरान पत्ता फेक। मरे जकोन सबन देख, तू तारो करो सेर नेक, जडगो रे जुवारो व्यसन। लागो रे तमारे गामेरा। एक नंबरेर छोरा जुवारिया वेगो, जुवारिया। दारू व्यसन लागो, बीडीर व्यसन लागो, जुवार व्यसन लागो, जुवार व्यसन। बापेती बेटा सवाई, वा, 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 वा। विचित्र वेगो घरे माई। काळ मा काळ वेगे दोई। बोल, बोल। पच देख घरेरी सोई। देख रा, देख रा। करा, समजाना। लागो रे तमारे गामेना। ओ रे तरुणो शिक्षण। लागो रे तमारे गामेना। आहो, बायको को छोरा, बायको होयो छोरा। याडी बाप कष्ट करच। छोरा 10,000रो मोबाईल लेताणी जंगलेती बजावच, जंगलेती। रामदास स्वामी दासबोधे माई कच मित्र हो। लेकू रे उदंड निघाली। निघाली। तोते लक्ष्मी निघून गेली. गेली, गेली बा. 18-20 दारिद्र्य आली घरामध्ये, घरा मध्ये. करताणी मुख्य कारण याडी बापेन असो संदेश, आपणे बालबच्चा पर संस्कार आछे जडाताणी, बालबच्चान विद्वान, बुद्धिमान आणि शीलवान, उद्योगवान ई बणायेरो काम केरो? याडी बापेरो, याडी बापेरो। नी तो बालबच्चा अतरी संपत्ती छेनी। एक डाव जर बालबच्चा घरे माईती बेगो, ऊ छोरा कदी रस्ता पायवाळो छेनी। अन सारी पारी बिगाडगो तरुण रे भाई। 16-17 वरसे मगर सगाई। ए राजा दाना बनाओ रे बाजा रे मोहिनी। आहो, सारी पारी बिगाडगो तरुण रे भाई। 16-17 वरसे मगर सगाई। ए राजा दाना मारा रे बाजा रे मोहिनी। 12वी पास नापास वेगो छोरा। 10,000ेर मोबाईल याडी बाप जरा मेले। याडी बाप वावरे माई काम कररे। 10,000ेर मोबाईल लेन छोरा छोरी देखतो हिंड, छोरी देखतो। ये सारी पारी बिगाडगे तरुण रे भाई। याडी रे बापेन छोरा रोज देरो सल्ला। वावर तारो वेचताणी वाया उर काला। बोल, बोल, बोल। रात दन सपने म यारी वनमाला रे। 16-17 वर्षेरो छोरा याडी बापेन धमकी देरोच, मन वाया चावच। मन वाया चावच। याडी बाप कटाळगे। याडी बाप कटाळताणी बेटान केरेच, बेटान। याडी बाप केरे, बेटा धीर पकड थोडा। पिके पाणी पर वाया करला रे भडा। बोल, मार वय कमी दिसच करन छोरा दारू पितानी घरेम डिंगो मस्ती कर, डिंगो मस्ती। अन जो भा करवाया देख छोरी, देख। स्वतःरे हातेती किदो वायारी तयारी। 16 वर्षेर छोरा बापू, 22 वर्षेर छोरी। ए बोल, बोल, बोल। मुंडी आंग देखो गती काई विया वोरी रे। मित्र हो, अनिल महाराज, ये बंजारा राजपूत समाजेम गोरमाटी, गोरमाटी रो छोरा वाया करतो तो जुने जमाने माई 3 मणेर गुणी वटान गावडी पर मेलतो तो। गावडी मेलतो बा। 30 वर्षेर वेतो तो जना वाया करतो तो, वाया। जुने जमाने रो गोर 30 वर्षेम करतो तो वाया। 30 वर्षेम करतो तो वाया। जना वोर 100 वर्षे टिकती ती काया, 100 वर्षे टिकती ती काया। अतरा फरक पडगो, अतरा फरक पडगो। ए स्वतःरे हातेती किदो वायारी तयारी। 16 वर्षे छोरा बापू, 22 वर्षे छोरी। ए वा भाई वा। ए मुंडी आंग देखो गती काई विया वोरी रे। बोल, बोल। याडी बाप कटाळगे, बेटान केला, बेटा, तारे मर्जीती वाया केती भी कर, कुणसी छोरीती कर, हमार परवानगी खुल छ तोन, खुल छ। छोरा देख लिदो छोरी, 16 वर्षेर छोरा, 22 वर्षेर छोरी पसंद किदो, पसंद। किदो। पुनाजी, आडे कामनदेव चौकीदार वन परिक्षेत्र, एरे सामुती ये भजन मंडळीन 101 रुपया बहुमान दिनो छ, धन्यवाद। ए आजकालेर तरुण रे बाई। वा, वा। बोल। ए, स्वतःरे हातेती किदो वायारी तयारी। ए, वा भाई, वा भाई, वा। वा। ए 16 वर्षे छोरा बापू, 22 वर्षे छोरी। ए, बोल रा, बोल। ए मुंडी आंग देखो गती काई विया वोरी रे। बोल, बोल। छोरा छोरी पसंद करी आयो। याडी बापेन कच, बा याडी तम जाओ। जाओ, जाओ। छोरी देखन डिगर्या, छोरी देखन डिगर्या। पछ 22 वर्षेर छोरी वाळो समधी सगा सेण घर आय पा। हा। कसी मेजबानी सुरुवात, मेजबानी सुरुवात। रसेरी रसाळी, पुराणेरी पोळी। आल, आल, आल। ए कुगाडेरी पोळी खावलो रे। ए समाधी दोई जणा रे। नवीन समधी सगा सेणेन। हाव। खाये पियेर काई कमी छ महाराज? काई कमी छेनी। रसेरी रसाळी। पुरणेरी पोळी। कुकडेरी बोटी खावजो रे। ए, दोई जणा आवजो रे, समधी दोई जणा आवजो। हा। समधी दोई जणा आवजो रे, तम आवजो रे। रसेरी रसाळी, पुराणे काय के रे? समधी। हा। हम तो खापीन टर वेगे के लागो। हावनी। पण तमी दोई जणा मारे घर आवजो, मारे घर। आवजो। जसो तम मेजवानी हमेन करन खरारेचो, हा। वसोच प्रकारे सन्मान करन तमेन मेला, तमेन। मेला। ठरा लिदे दना। वा, वा। आवगे पामणा। वा। ए, सेरे अंग दारू ली जाओ रे दन। ए समाधी दोई आवजो रे दन। गोरमाटीरे कार्यामाई, गोरमाटीरे वायामाई, गोरमाटीरे कुणसी हरकत वाते माई। हा। पहिलो मान दारून, पहिलो मान दारून। असई दारू करतानी दारूती छेटी रो, छेटी। ठरा लिदे दना। ए वा। आवगे पामणा। ओरा, ओरा। ए सेरे अंग दारू ली आओ रे दन। ए हाल। ए समाधी दोई आवजो रे दन। ए वा, वा। समधी सगासण बेसगे। हाव। कुकडेर बोटीर मेजवानी चालरी। चालरी। दारू पीन दोई लूट। दोई लूट। अन छोरा वाळेरो बाप केरो, बाप केरो। ए समधी। हा। सवार आपण गोना नाकन सगाई करेवाळ छा। सगाई करेवाळ छा। आबज केदे मारे छोरान तू गेणो हुंडा काई दीस, काई? दीस। राम राम समधी सामळ मारो केणो रे। काई दीस छोरान गेणो रे। हो, राम राम समधी सामळ मारो केणो रे। काई दीस छोरान गेणो रे। आबज केद क लागो। सवार पंचेमा, हा। तू किस म को कोनी करतानी। अन रातेरच बोली बांध रे, बोली। बांध रे। छोरा मारो MD BA छ रे पासा। वाह। डॉक्टर वकीलीर चालू छ कोरसा। ए बोल, बोल। मारवाडी बामणेर नाई वरो रेडो रे। राम राम समधी सामळ मारो केणो रे। समधी, मारो छोरा जे छ, छोरा मारो MD BA छ रे पासा। हावनी। डॉक्टर वकीलीर चालू छ कोरस, चालू छ। कोरस। एवढी तो छोरा पुरो बायको, बायको होतो, बायको। पण हुंडा सारू। हावनी। जेन हुंडा कच, हा। जे हुंडा दिया समाज, हा। जेन बंजारा समाज अतरा वीर मर्दानी समाज। हाव, हाव। ये हुंडाती सारू लाचार वेरो, लाचार। वेरो। 1 लाख रोक चाये। ए, वा, वा। घडी टाणी, ए, 1 लाख रोक चाये, हीरो होंडा स्कूटर। ए, वा भाई, वा भाई, वा भाई, वा, वा। चेन विटी घडी चाये। हा। टीव्ही रे कलर। ए, वा, वा। मारे वराडीर चाये स्टँडर्ड रो खडो रे। TV, TV, TV जेन कच। हावनी। भीतेन लगायेर colour, colour TV. आणि मार जो वराडी आय, वराडी। आय। वोन स्टँडर्डेर खाणो म्हणजे। हावनी। फालट न पडी जाणो, फालट न पडी जाणो। अतरी विय तो समदी बात पक्की करा। असो मको तोन कोनी आव वार वार। ए बोल, बोल। मधुकर केरो दुनियान काई केणो रे। काई दिया छोरान केणो रे। राम राम समदी सांभळा मारो केणो रे, काई दिया छोरान केणो रे। हो, रातेरच बोली बांधरो, रातेरच बोली। सगाई वेगी, सगाई। वेगी। महाराज, सगाई वेजावच। अन मुंड्यांग होळी आजावच, होळी। आजावच। अति वाईट प्रथा छ गोरमाटी समाजे माई। हावनी, हार गाठी आई, हार गाठी। वो मंदे माई पिछवी में किमई आवगी। हावनी। मारवाडीम छेनी। हाव। बामणेम छेनी। छेनी, छेनी। भाटियाम छेनी, गोरमाटियाम कुकन आवगी, कुकन? आवगी। काई छ महाराज वाय वा। हा, हार गाठी। अरे वा हार गाठी। हा। हा। ए उदय राणी दारे राणी बाबेरी। ए उदय गडाई जोडिये वारे वार गाडी। हो, हो, हो। 25-30 जणिया। ए वा भाई, वा। जमा वेगी सवासणी रे। आहा। आई गाडी घर ताणी। हा। एक हार लेताणी वारे वार गाडी। ओ आई, आई गाडी, गाडी, ए दोरी बाबेरी। ए उद्धव गडाई जोडी, वारे वार गाडी। हो, हो, हो। महाराज, आवच तो काई कमी आवच काई? कमी आयेनी, 25-30 जणी आवच। अन लावच काई फक्त एक पावभर हार, पावभर। हार। अन लायवाळी कतरी? हा। 25-30 जणी। वा, वा। जमा वेगी सवासणी ये। हाय। आई, आई गाडी भरताणी। हा। हा। एक हार लेताणी ये वारे वार गाडी। एक आई, आई दाडी, दाडी, ए दोरी रे बाबेरी। उद्धव गडाई जोडी, ए वारे वार गाडी। हा, हो, 25-30 जणी आई महाराज। आवगी, आवगी। आवगी। हा। अन छोरीर बापे घर गाडी सोड दिनी, सोड। दिनी। छोरीरे बापे घर। देख रा। मंडप चौफेरा। बोल, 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 बोल। पंगत पुरणेरा। वाह। बुंदी भजा जलेबी रे। अरे वार गाडी। आई, आई, गाडी, गाडी, ए, दोरी रे बाबेरी। ए, उद्धव गडाई जोडी, ए, वारे वार गाडी। आहो! छोरीरे बापे घर। हाव। मंडप नाकमेले चौफेरा। नाकमेले। पंगत पुरणेर बुंदी, भजिया, जलेबी। हा। खा पीन टटवेरे, पुरे लोक मोलार, पुरे लोक। मोलार। म्हणजे आदो वाया वेगो समजलो, आदो वाया वेगो। ईच हार गाठी, ईच हार। गाठी। छोरीरे बापे घर। वा, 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 वा। मंडप चौफेरा रे। आजी दारू, आजी दारू। पितानी। हा। डपडावाळेन बलाव, डपडावाळेन। बलाव। महाराज आजी काई सबनेन साडी चोळी, साडी। चोळी। सबेन साडी चोळी। वा, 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 वा। पड कपडा पठोळी रे। बोल, बोल। नाच रंग नाचताणी। जसी कुदरत होळी हो, हो, वा रे वा रे गोडी। आई, आई, दादी, दादी, ए जोडी रे बाबेरी। ए वा। ए उदो वगैरे जोडी, ए वा, ए वा रे गोडी। ओ, डपडावाळो डपडा वजारोच। हा, वजारो। अन दारू पितानी रंग नाकतानी नाचरीच। नाच। महाराज, हा। खेलेवाळेरो काई जारो? काई जारो? तेलेवाळेरो तेल बळरो, तेलेवाळेरो तेल। बळरो। अन वापस चलगी। चलगी। अन छोरार बाप हुंडा लेन दुसरे दन तयार, दुसरा दन। तयार। हुंडा। आव। जेन समाजेम सारी गुंडा बणारोच, जेन हुंडा कच हुंडा। हुंडा, हुंडा काई को तो हुंडा सारू मरी मरो तो। ए हुंडा, हुंडा काई को तो हुंडा सारू मरी मरो तो। हुंडा, हुंडा काई को तो। हुंडा सारू मरी मरो तो। हुंडा सारू मरी मरो तो। हा। अरे ठेला भर भरन आईर सोरो तो। मरो तो ले जातानी घर भरो तो। घर भरो तो, घर। भरो तो। सगाईरी बदली रीत। हा। हुंडा बिगर छेनी वात। बोल, बोल। लाखे ऊपर हुंडा मांगो तो। हा। 10-10 हजारेरी। वा, वा। डीजे, डीजे वजारे तो। हा। पिलेतानी दारू सजना। अरे वा। पिलेतानी दारू सजना, वांदरे नाई कुदरे तो। हुंडा काई मरो तो, हुंडा दारू काई मरो तो। गोरमाटीर सगाई कशी वेती ती? कशी वेती? दी भेली गोळे माई आदो वाया वेदा, आदो वाया। वेदा। शेषराव महाराज मुक्काम भोई वरे सामुती ये भजनेन बहुमान करतानी 101 रुपया। धन्यवाद। वोन भगवान हजार हाते। सद्गुरुनाथ महाराज की। जय। ए हुंडा, हुंडा काई को तो, हुंडा सारू काई मरो तो। सगाईरी बदली रीत। हुंडा बिगर छेनी वात। बोल, बोल। लाखे ऊपर। वाजेरो वाया, टाइम रच 11 वाजेरो। अन वो वाया वो डीजे रे भरोसे पर नाच नाचन 2-3 वाजता लागरो, 2-3 वाजता। लागरो। अरे जेन डीजे कच, वो डीजे वाळेर अतरा बळच काई? हाव। 3-3 घंटा 10-10 हजार, 10-10 हजार। कतरा रच महाराज? 10-10 हजार। जेन 10,000 रुपया केना कच, ई डीजे जो 10,000 वाजची, केर भरोसे वाजच? भंडारे भरोसे पर। भंडार भरोसे, भंडारे भरोसे पर। दर सालेरो वाया छ। कचो तारो वाया छ। बुंदी बासुंदी देरे छो। सोने चांदीर दागिना तोल तोल ताणी मेलो छो। आई रे रे सारू सजना। आई रे रे सारू सजना। रिसा रिसा ताणी बेसो छो। उना उना बाई मारो छो, उना दारू बाई मारो छो। पेला दिया इरालो छो, ले जा ताणी गारा मारो छो। दर सालेरो वाया छ। हाव। कच्चो तमारो पाया छ। पाया छ। आणि ओमाई बप्पे जेवण आदे खावच न आदे फेका दे, फेका। दे। मित्र हो, अतराई करताणी सोने चांदीर दागिना, हा, देताणी बी निरा कपडा रे आयेरे सारू मन मानच कोनी दिने करताणी एक एक कोंटाम रिसान बेसो छो, रिसान। बेठो। अतराती भागेनी महाराज। हावनी। अभी जो आपणे मुंड्यांग फररो छे, हाव, ई स्टुडियो, अब वाया माई आवगो, वाया माई आवगो। क्या मेरा कॅसेट। बाबा, बाबा। ओम भर नानकी मोठ। हा। व्हिडिओ शूटिंग करो छो। हा। वायान चालो वेतडू। चालो, चालो, चालो। अला बला सबन सोरो छो। पिले ताणी दारू सजना। पिले ताणी दारू सजना। गली गली, गली गली, गली गली गोट मार करो छो। उना उना गाई मारो छो, उना दारू भारी मारो छो। ये ढेला दिया इरालो छो, ले जा ताणी गारा मारो छो। वजाते, वजाते, वजाते डीजे। हाव। वाया रे मंडपे मान कूद गे, मंडपे मान। गे। आपणे समाजे माई वाया माई अतरा प्रेम छ। हाव। मुस्लिम समाजेम छेनी। छेनी। मारवाड़ीम छेनी। छेनी। बामणेम छेनी महाराज। छेनी, छेनी। अतरा प्रेम गोरमाटी रे वायाम, गोरमाटी रे वायाम। वराडियान बेस जावच। बेस जावच। अन छोरार याडी ना, हा, छोरीर याडी। हा। गोदडी लेताणी वर कन आवच, वर कन। आवच। ओन कच समदण बाई। हा। ई एक पारिजातकेर, हाव। ई एक सोनेर। हाव। पाटेर थिकळी मा तोन बेसेन लाई, बेसेन। लाई जो। पाटेरी थिगळी। हा। बेसेन लाई बाई। पाटेरी थिकळी। हा। बेसेन लाई ए बाई। हावनी। नवी समदण, नवी। अतरा प्रेम। हा। आणि एक झारी भरताणी पाणी लान हुबी रेगी, हुबी। रेगी। जळेरो लोटा। वा, वा। पाणी लाई बाई। जळेरो लोटा। हा। पाणी लाईचू बाई, ये नवी समदण पिला। पिला, पिला। आज मारे घरेर झारीरो पाणी पिला, झारीरो पाणी। पिला। अन देखो, छोरावाळे लार जे वराडी रच होनुरो लक्ष केप र, वो आयरे ढिगे प, आयरेरे ढिगे प। गगन मगन वेताणी छोरा गीत बोलरो, छोरा गीत। बोलरो। काई बोलरो? नुरी तारे आंगणे मा। नुरी तारे आंगणे मा। काई सुंदर साजरो। आयरेरे ढिगेन देखन गगन मगन वे। छोरा वा। छोरा। गोरी तारे आंगणे मा। काई सुंदर साजरो। माया दोईरो लागरो। आहो, भाई भेन भोजाई, पै पामण आरे छ। वा, वा। गोरी तारे वायारो काई आईर लावरे छ। काई सुंदर साजरो। ए सोनेरे मंडपे मा। ए वाया दोईरो लागरो। भेन भाई भोजाई पै पामणा आवरे छ। आवरे छ। गोरी तारे वाया सारू। हाव। गोरी तारे सारू। हाव। आईरेरो ढीग लारे छ, आईरेरो ढीग। अरे छ। भाई भेन भोजाई। हाव। पै पामण आरे छ। हा, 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 हा। नुरी तारे वायारो। वा। काई आईर लावरे छ। गोरी तारे आंगण मा काई सुंदर साजरो। ए सोनेरे मंडपे मा। ए वाया दोईरो लागरो। हो, हनु केताणी वायार तयारी, वायार। वाया लागो, वाया। लागो। पंगत पाणी आईर फाईर सब वेगो। छोरी वाट लगाव, छोरी वाट। लगाव। जना मित्र, छोरी गीत बोलच, गीत। बोले। याव। आज म तारो घर ठालो करताणी चाली, ठालो करताणी। चाली। ए चाली, चाली, चाली मारी याव। ए घर ठालो करताणी आ। ए ढावले मारो मारिया। ए ढोल हो, चाली, चाली, चाली मारिया। केरी वेताणी। जना वीरान कच म्हणजे ओरे भाईन कच, ओरे भाईन। काई कच? वीरा तारे आंगणे। म तो चिड़िया चिमनिया। अबे ताणी किदी बसेरा। आज चाली वडताणी। चाली, चाली, चाली मारिया। ए घर डालो घर ताणी। आहा। ए धावले मारो मारिया। ए घर बकडे ताणी। काई कच भेन, भाईन कच। हा। वीरा तारे आंगणेरी। म तो एक चिडिया रे। चिमणी। हावनी। अबे ताणी किदी रे बसेरा। बसेरा। आज चाली वडताणी वड। पण ध्यान देताणी सांभळो। हाव। छोरी जातू जातू एक भाईन वचन केन जावच, वचन केन। जावच। कुणसो वचन केन जावच महाराज? हावनी। मांगुनी तोन रे। धन पिसा नाही सदना। ए दसदवाळीना। मत भूले सरे मना। चाली, चाली, चाली मारिया। ये घरे डालो घरे तोड़ी। ये डाले मारो मारिया। ये घर बगड़े ताड़ी। ए वीरा, आज म चाली, जातू जातू एक वचन कूचू। हा। मांगुनी तोन रे। हा। धन पिसा इष्ट न। हा। हिसो मांगुनी। हा। हिसो मांगुनी। हा। पण एक मार वचन। हा। रस दवाळी। हा। मन मत भुलेस, मन मत भुलेस। हनु केताणी। हा। भेन। हा। घर सोडताणी चली जावच, चली। जावच। पण जायेर बाद में 3-4च मिना माई। हा। मुंड्यांग देखो, मुंड्यांग काई वच हुंडा ले वाळेर, हुंडा ले वाळेर। आंग छोरा बायको, बायको, बायको। बायको। छोरावाळ कंगालपती हुंडा पुरे वाया वराड दिने, वराड। दिने। वाया वाया करताणी सारी घर वेगो ठालो पालो। संजी रसो छेनी। तारो बंद पड़गो चूलो। आहो, काई वेतो तो छोरावाळे घर वाया माई से वराड दिनो हुंडा। डीजे लगान, बप्पे जेवण करन, खर्चा करन। हाव। आणि जना छोरी वोर घर नांदेन गी, 3 मिना माई बोमा बोम, बोमा। बोमा। 3 मिना माई बोमा बोम, बोमा। बोमा। ए वाया वाया करताणी, सारी घर वेगो ठालो पालो। ए सारी रसो तेरी, घर बंद पड़गो चूलो। ओ घरे माई हन हन। लागत नस बोटाना। बोल, बोल। खायन छनियाना। जना दोष दे रे बोडीना। हे वाया वाया करताणी। हो, नवलेरी घर जार बाद में वोरे घरेम खायन काई अन्न छेनी। सारी घर सुको टनटन। कुठ? पिसा छेनी, टका छेनी। अन बांडल डोकरी सारी गामे फेट्या भरान केती हिंडा। हा। बाईये, मार बोडी मन लाटी लागी कोनी। मारे घरे मा आवगी, जनाती मारे घर अन्न छेनी, धान्य छेनी, पिसा छेनी, टका छेनी। सारी भंग लागो, भंग। लागो। घरे माई छेनी अन्न। घर वेरो छ टन टन। बोल रा, बोल रा। सारी डबा पडे हन हन। जना दोष दे रे बोडीन। हो, पै पामणा आवच छोरा घर। चाय पियन सोयरेनी साखर पत्ती। जना बोडी पर दोष, बोडी पर। तम को मित्र हो, ये जमाने माई कुण भाग्यवान छ न कुण अपशकुनी छ, ई एक आपणे समाजेर अंधश्रद्धा, अंध। तेल साखर पत्ती रे। छेनी। चाया मांगेना। बोल, बोल। जना दोष दे रे बोडीना। वाह, वाह। येरो आचो छेनी पाय गुणा। साखर पत्ती तेल छेनी, खाये पियेन काई घरे माई अन्न छेनी, सारी घर हन हन भन भन वेगो, पूरो घरेरो दोष बोडी प आवगो, बोडी प। आवगो। घरे माई कटकट। वाह। चाले लागो रात दन। बोल, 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 बोल। सासू ससर छोरा। हा। तिन्ही वेद मारत बोला। हो, सासू, ससरो, छोरा, ई तिन्ही वेताणी एरो अपशकुनी बोडी मळी, एरो पायगुण आचो छेनी, एरे पगेती आपणे घरेन भंग आवगो करताणी, अंधश्रद्धा, अंधश्रद्धा, बोडीन दोष देन मारेन लगे, मारेन। सासू मार, ससरो मार, भारी वेला कोनी जाती। सासू मार, ससरो मार, भारी वेला। हमार ये जय सामकी माता भजनी मंडळ भुई, गायवाळो मधुकर महाराज ओसोत, वोन साथ देवाळ मंडळी छ, गोविंद महाराज भुई, पुनाजी महाराज कामदेव, देवराव महाराज भुई, सुधाकर राठोड, नंदुभाऊ चापेकर, रमेश राठोड, वासुदेव राठोड, राजू आडे आणि प्रफुल्ल राठोड, शेषराव राठोड, दगडूभाऊ राठोड आणि हा। हा, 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 ठीक, ठीक। ये वेळेस हमार जय सामकी माता भजनी मंडळ घुई, हमार गायवाळो। मधुकर महाराज, ई हमारे ये ठिकाणे पर भाग दुसरो, सोई साहिती वाया करो, मोठपणेमा मत मरो, ई कॅसेट दुसरे नंबरेर ये ठिकाणे काढे माई छ आणि रेकॉर्डिंग करेवाळा जे आता छ, हमार एम फारुख भाई स्टुडिओ पुसद फार सुंदर करच आणि हमारो दुसरो कार्यक्रम आता वेरोच, अतरा सुंदर कार्यक्रम किदो आणि ओनी सुद्धा म धन्यवाद दूचू। ओच प्रकारे आता जे ये कॅसेटेर माई जे सहभागी महाराजेन जे साथ दिने, ओरे पेलो हमारो अनिल महाराज घुई, वसोज हमारो तबलकरी जो छ, हमारो महादेव राठोड, झांज वाळो वजायवाळो उखंडा राठोड, थाळी वजायवाळो हमारो परसराम चव्हाण आणि ओर साथोसाथ आता जे साथ देवाळ मंडळी छ हमारो शेषराव महाराज घुईवाळो, ओर नंतर नंदू छापेकर घुई, राजू आडे घुई आणि हमारो जो फार तळमळेती ओर वेळे माईती वेळ काढताणी आता जे हमेन साथ दिनो वादकेवाळो, तबला वादकेवाळो, ओरो नाम तर सुरेश भाऊ सुतार वडगामेवाळो। वसेच प्रकारे हमेन नेहमी गाडी पर साथ करेवाळ छ हमारो गाडीरो मालक जमीर भाई पठाण, सोनाडोनावाळो, वासुदेव आडे जाधव भुईवाळो, हमारो नेहमी भजनेन साथ करेवाळ हमारो सुधाकर भाऊ राठोड आणि हमेन जो सहकार्य करच, इला उला करच, ओरो नाम छ प्रफुल्ल उकंडा राठोड। वसेच प्रकारे हमेन नेहमी साथे साथ मिळायवाळो छ रमेश सखरू राठोड। ओरे नंतर वेळे माईती वेळ देताणी हमेन कार्यक्रमेन साथ देवाळो छ हमारो पुनाजी आडे कामनदेव। वसेच प्रकारे हमारो दगडू भाऊ राठोड आणि ये नंतर हमेन से कार्यक्रमेरो नियोजन करेवाळो जे छ हमारो देवराव महाराज घुई आणि ये कार्यक्रमेरो संचालन जे करू रोचू ऊ छ म गोविंदा राठोड। म सेरो चरण स्पर्श देताणी म नतमस्तक करूचू आणि येरे नंतर हमारो कार्यक्रम मधुकर महाराज करिये असं म्हणून विनंती करू। ये सासू मार, ससरो मार, दारीवेला। देखो हुंडा, हुंडा लेताणी छोरा गुंडा बनच गुंडा। सासू मार, ससरो मार, दारीवेला। सासू मार, ससरो मार, दारीवेला। घरे दारे नाने मोठे, कोई बोले नी मोठी। रात दन झगडो चाल, हुंडा कानी लाती। ए बाबा। का कोनी देते, कसे ना केते, दारीवेला। छोरी का जाऊ नी केरी महाराज? छोरी का जाऊ नी केरी जको? उ छोरी। हा। सासू, ससरो, छोरा तिन्ही वेताणी वोन मारच। हा, पण वोर मालक कसेक छ? वोरो मालक। हा। वोरो मालक कसो रे महाराज? कसो रे? दनभर भट्टी प जावच रे, दारू पितानी आवच। हा, हा। चालतो झगडो लावच रे, मन लाया बोलावच। रातभर पिटो गावच रे, बरबादी उठो भट्टी प जावच। ओ, दनभर भट्टी प जावच, ये दारू पितानी आवच। चालतो झगडो लावच, ये ढोरू ना बोलावच। 742791। ई फोन नंबर मारो छ। अन म भजन गायवाळो मधुकर महाराज घुई, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, येतेरो रहिवासी वेताणी। ई जो भाग छ, गोर बंजारा वाया करो, पण मोटपणे माई मत मरो, ई दुसरो भाग सादर वेगो। जय सेवालाल।